बहुत बहुत धन्यवाद करे चाहिए आदरणीय पवन रॉय जी के, पंकज रॉय जी के। और ये एक ऐतिहासिक मेला में इतना बड़ा सुंदर कार्यक्रम कर प्रस्तुति देवत हैं आदरणीय गुरु जी पवन रॉय जी के बहुत बहुत धन्यवाद। इनकर देवाल इनकर देखाल जगह और जगह देखाल रास्ता में हमें मन चल के एगो छोट सा नाम है। आदरणीय गुरु जी के भी हम बहुत बहुत धन्यवाद करे चाहिए, बहुत बहुत धन्यवाद। एक गीत और हम सुनाब, क्योंकि जब तक रास रसका मन अगर अखरा में है होले बेस लगेला, और एगो अखरा में अगर आदमी नहीं रह पाए होले का करबै, नचवैया का करवाए और बजवैया का करवाए। पहले कर जतरा में हमके लागेला गुरुजी मन बता भाई कि रात भर मांदर नगड़ा में बिहान करे वाला कलाकार मन है और देश विदेश में हमरे कर झारखंड का नाम बनाए वाला मन है, तो हमके भी उकर एक छोटा झलक हमके लागेला प्रस्तुति बहुत जरूरी है। बहुत बहुत धन्यवाद। हरी तो गावत बारी बारी हरियारा कुबे साग तो गावा हे सोना तो गावत बारी बारी। देखो ये गीत जो है बहुत मजा है। गांव कर बारी में जो कुबी साग है उकर वर्णन कर रहा है। डोमन जी बजात है पहली बार, बहुत अच्छा बात है। हरे तो गावत बारी बारी हरियारा कुबी साग तो गावा हे सोना तो गावत बारी बारी हरियारा कुबी साग तोरा जय बाबा जय बाबा जय से टुकड़ा तारा जय बाबा जय बाबा। रर साड़ी रर साड़ी हमार धोती किन के लाना बरे एक पीधा करे जाबो राती गाँव में रर के पीधा करे जाबो जतरा देखे रे जाबो जतरा देखे हरी तो गाँव बारी बारी सना हरिहर तुम्ही सागी तो गावक बारी बारी तो गावक बारी बारी हरिहर तुम्ही साग जरी से तोरा बेर दरबाना जा तोरा दरबाना लागी बाबा जड़ी से तोरा बारा दरबाना लागी जा तोरा दरबाना लागी जा तोरा दरबाना लागी जा। क्या बात! बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद नितेश भाई। और ढेर सारा गोतिया मान महिमान मन आवत है।